सामान्य काल केर 29वां एतवार, अक्टूबर महीना केर 19 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 18 वचन संख्या 1 से 8। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। यीशु ई बुझाए लगिन कि सोपखन विनती करते रहे चाहिए और कहियो धीरज नहीं छोड़े चाहिए। वो मन के गोटेक नमूना सुना लाई। कोनो नगर में एक जन हकीम रहे जे ना तो ईश्वर के डरत रहे और ना केको खातिर करत रहे। वही नगर में एक जन रंडिया ही रहे। वो घड़ी घड़ी ओकर ठिन आई के कहत रहे, मोर मुद्दई के विरुद्ध मके उचित न्याय देवाई देव। लंबा समय तक वो नामजूर करते रहलक। पाछे वो माने मान इसन सोचलक, जब भी मैं ना तो ईश्वर के डराउन और ना केको खातिर करुन, तब भी जे कारण से ये रंडियाही मोके बित बिता करेल से लगिन मैं इकर न्याय के बंदोबस्त करबो, जेकर से ये घरी घरी आई के मोके बेचैन नी करते रही। तले प्रभु कहलाए, सुना था कि वो बेधर्मी हकीम का कहेल, तो का ईश्वर अपन चुनल आदमी मान लगिन जे मान दिन रात उकर दुहाई देते रहेन, न्याय के बंदोबस्त नहीं करी, का वो उमन लगिन देरी करी। मैं तोहरे मन के कहत हूँ, वो तुरते हैं वो मन लगे न्याय करी, मगर जेकन मनवा बेटा आवी तो का वो धरती में विश्वास बचल पावी। प्रभु का सुसमाचार। ये ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश। संदेश देवैया है को my father Frederick संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि सुखन विनती करते रहे चाहिए और विनती के तुरंत जवाब नहीं मिलने हो, धीरज नहीं छोड़े, चाहे हिम्मत नहीं हरेक। एक विश्वासी आदमी के मुख्य गुण है के मुख्य लक्षण है के छुटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है कि विनती प्रार्थना करे में कहियो हिम्मत नहीं हरेक, धीरज नहीं छोड़े। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में हमरे यीशु के बताल एक बेधर्मी हकीम और असहाय रड़ियाही के नमूना सुन ली। ये नमूना के जरिए यीशु दुई तो बात के बताए खोजें। पहला, ईश्वर के राइज के आगमन लगेन सोपखन विनती प्रार्थना करेक और कहियो धीरज नहीं छोड़ेक एक विश्वासी आदमी के मुख्य लक्षण है के गुण है के। अध्याय 18 वचन संख्या 1 में लिखा है। दूसरा बात है कि अगर ये कहानी में बताल एक बेधर्मी हकीम जे ना तो ईश्वर के डरत रहे ना के को खातिर करत रहे, एक जन असहाय रड़ियाही के अर्जी सुन के उकर लगिन न्याय के बंदोबस्त करलक होले ईश्वर जे मन दिन रात विनती प्रार्थना द्वारा उकर दुहाई देते रहें, वो मन के अर्जी विनती खा लगिन नहीं सुनबाई, खा लगिन नहीं सुनबाई। ये नमूना के द्वारा प्रभु यीशु विनती प्रार्थना के बारे चेला मन के और एखन हमार दुई टू संदेह दुई टू डाउट के पूरा करे खोजन। पहला, के जाने ईश्वर के राइज आवी कि नहीं, कितना विनती कर ले हो वो गो जल्दी आवे नहीं करे, से कैसे विनती करे बंद करे के बेसे के। दूसरा संदेह चाहे डाउट, के जाने जे मन विनती कर कर के दिनों रात ईश्वर के दुहाई देते रहें, वो मन के अर्जी विनती ईश्वर सुनेन की नी सुनेन लेके लागेल खान हताश के मारे विनती करके मन नी करे। ये दुयो संदेह के डाउट में उत्तर में ये डाउट के सामने उत्तर में यीशु आज के पाठ में देवाल कहानी के माध्यम से कहन की अगर एक निठुर हकीम जे ना तो ईश्वर के डरायल ना के को खातिर करेल, एक जन असहाय रंडियाही बेर बेर बित बिता करते रहल खान आखिरी में सुनेल होले ईश्वर जे हमार भलाई के चिंता करें और असीम दयालु दुलारू आबा हेकाएं, कहाँ लगिन हमार बिनती के नहीं सुन पाए और हमार दरकारी के पूरा नहीं कर पाए। सेकर से हमरे के सब खन विनती करते रहे चाहिए और कहियो धीरज नहीं छोड़े चाहिए। जाओ भी कभी कभी ईश्वर हमरे जे कोनो मांगिल वोहे के नी देवे, चाहे देवे में देरी करें। असल में यीशु नी कहें कि ईश्वर ये कहानी में बताल निर्दय और कठोर हकीम है काहे। वो कहें कि ईश्वर वो हकीम के उल्टा कितना दयालु और उदार है काहे। इसन बात ना लगे कि ईश्वर के बीत बिता करके पड़े विनती करते करते। असल संदेश ये है कि अगर ये कठोर से कठोर आदमी ये ईश्वर और के को खातिर नहीं करेल, आखिरी में एक कंगाल विधवा के बात सुनेल और उकर लगे न्याय के बंदोबस्त करेल, होले असीम दयालु ईश्वर आबा खा लगिन हमार ऊपर दया नहीं करवाई और हमार विनती के नहीं सुनवाई। इकर मतलब ये ना लगे कि हमार विनती प्रार्थना के गोटे मशीन के बटन स्विच के दबाई दबाई के बटन के दबाई दबाई के जे कोनो खोजिल से पावे पारिल। ईश्वर गोटे मशीन ना लगाई। हमार अर्जी विनती केर तुरंत जवाब मिलोक चाहे ना मिलोक, धीरज नहीं छोड़ के सब खान विनती प्रार्थना करते रहे। हमार विश्वास के एक तो मुख्य चिन्ह है के विनती प्रार्थना अपन मानी इच्छा चीज पावे के सहज उपाय ना लगे, मगर ईश्वर के इच्छा जाने और के ग्रहण करे के रास्ता है के। आखिरी तौर पर विनती प्रार्थना का है के ईश्वर संगे प्रेम संबंध और संपर्क जोड़े, बढ़ाए और मजबूत करे के एक माध्यम है के खाली अपन मानी इच्छा चीज पावे के सहज उपाय ना लगे। सेकर से बेर बेर दुआई विनती करे से हमरे के सोप खान अपन मंगल चीज अपन डिमांड के चीज मिलो चाहे ना मिलो, ईश्वर संगे विनती द्वारा हमार संबंध संपर्क के दोहराव और मजबूती निश्चय होते रहल और हमार विश्वास दिनों दिन पोसल जाए। नहीं होले विश्वास उधियाई जाई और ईश्वर एक दूर केर अपरिचित और अनजान व्यक्ति बन जा पाए, उकर संगे हमार मित्रता और रिश्ता टूट जाए। इकर अलावा विनती प्रार्थना करे बेरा हमरे वहाँ सुसमाचार पाठ में बताल कंगाल रढ़ियाई लेके ईश्वर के सामने अपन कमजोर असहाय और बेसहारा हालत के मानिल। कभी कभी हमरे विनती में जे चीज मांगिल वही चीज के ईश्वर नहीं देवेन और देले हो तुरंत नहीं देवेन। इकर अलग अलग कारण के एखन सोच विचार करब। पहला कारण नंबर एक कारण है कि हमारे विश्वास के घटी चाहे विश्वास के कमी। ईश्वर एक एक बेर हमरे के परीक्षा करके देखें का हमरे मन उकर ऊपर विश्वास में पोख्ता ही कि नखी, चाहे उकर ऊपर सब चीज लगे भरोसा रखिल कि नहीं रखिल। अर्जी विनती कराल से हमरे के अर्जी विनती करल से हमरे के अगर वो चीज नहीं भेटायल जे के हमरे मांगिल होले, एक तो हमरे ईश्वर ऊपर विश्वास के बढ़ाए परम, नहीं तो हताश होई के विश्वास के छोड़े परम। ईश्वर हमार परीक्षा कर के देखें हमरे अपन मन पसंद के चीज के नहीं पाले हो, विश्वास के बढ़ाए कि विश्वास के छोड़ी। नंबर दुई, दूसरा नंबर जे लेके आयो अब मन छुआ मन के सब मांग पूरा कर ले, वो मन बिगड़ जाए पारेन सोचेन वह नियर ईश्वर हमार भलाई लगिन एक एक बेर हमार अर्जी बिनती हमार सब अर्जी बिनती के ग्रहण नहीं करें। वो एकला जानेन हमार लगिन का बेसे के का अने के का उचित है के का अनुचित है के, उके कौन बेरा देवे चाहिए और कौन बेरा नहीं। तीसरा नंबर, कभी कभी हमरे बिनती प्रार्थना में हो तनिक स्वार्थी हो, विशेष करके नवीना तीर्थ यात्रा और उपवास बिनती और चंगाई बिनती पेरा अनेक बेर ईसन मौका में हमरे खाली अपन चाहे अपन निज आदमी मन केर मतलब चंगाई दरकारी भलाई और फायदा लगे बिनती करिल, मगर यीशु हमरे के सोपकन और सबसे पहले ईश्वर के राज के आगमन लगे बिनती करे सिखा है। हे पिता हमारे बिनती में वो सिखा है, हे हमारे पिता तेरा राज्य आवे, मेरा राज्य नहीं। यीशु के चेला मन सोचत रहा कि वो मन के जियत समय में हे प्रभु यीशु फिर से गुइरा बाई, यानी उकर दूसरा आगमन होई और जल्दी है ईश्वर के राज पूरा पूरी स्थापना होई। उकर लगिन उमन विनती करत रहा और आस पैंडा में रहा, मगर उकर दूसरा आगमन जल्दी नहीं होला खान उमन हताश के मारे विनती करे छोड़ देवे खोजत रहा। मगर यीशु कहन कि आबा ईश्वर के राज पूरा करे के विचार और समय के खाली ईश्वर एकला जाने, सेकर से वो विचार के उकर ऊपरे छोड़े चाहिए और उकर राज के आगमन लगिन आसरा भरोसा के साथ निरंतर प्रार्थना और विनती करते रहे चाहिए। सेकर से तनिक सोचा का हमरे ये लेखे अनेक बेर विनती करिल की हे आबा तोरा सीम प्रेम के राज हमर माझे आवोक, माने तोर सच्चा प्रेम सब आदमी मन के दिल में राज करोक, तोर शांति दुनिया में आवोक और अशांति के राज टूट जाओक, तोर सच्चाई के राज आवोक और बेईमानी और घुसखोरी के राज जे शैतान के राज के से गो टूट जाओक, से गो हट जाओक। ईसन चौड़ा मनोभाव लेके विनती नी करके खाली सकुर मनोभाव से हमार स्वार्थ के विनती कर ले प्रभु, कभी कभी उसन विनती के सुने के नहीं खोजें, उल्टा हमार मतलब मन के शुद्ध करे खोजें और विनती करे बेरा हो हमार दिल भीतरे पड़ोसी प्यार के मनोभाव के भरे खोजें। वो हमें के सिखाए खोजें कि हमरे खाली अपन स्वार्थ लगिन नहीं मगर आबा के राज लगिन पहला स्थान देवब। का हमरे ईश्वर के पहला मतलब लगिन पहला स्थान देविल की हमार विनती के सुनवाई नहीं होवे के और गोटे कारण है। ईश्वर के इच्छा हमारी इच्छा से अलग रहेल, हमरे अपन मानी इच्छा चीज के मांगिल मगर ईश्वर हमार लगिन वो चीज असल में दरकार है कि ना के से के देखें। कभी कभी जे चीज के हमरे मांगबो नहीं करिल से के देवे खोजन, वो एकला जाने ना हमार लगिन एखान और पाछे काका दरकार है न मना लगिन। जब हमरे अपन बीमार से चंगा होए लगिन विनती करिल, कभी कभी वो हमार बीमार के चंगा नहीं करें, कभी कभी तो करें। चंगई के बदली वो हमरे के अपन बीमार के ग्रहण करे और सही लगिन शक्ति देवें अगर चंगाई करे नहीं खोजन। हमार लगिन वो ये वरदान हो एकदम दरकार है, कारण कि हमरे कईनो बेर बीमार से मार बेरा चिड़चिड़ाइला और हताश होइला, रकम रकम के शिकायत करिल और घर के आदमी मन के हैरान और बितबिता करिल। ये फायदा के सोचले ईश्वर हमरे के काहे, ये फायदा के सोचले ईश्वर हमरे के काहे खोजन की वो हमार विनती के सुनबे करें, मागा जे लेके हमरे सोचिल और हमरे चाहिल से लेके तो नहीं। यीशु कहन कि हमार इच्छा अनुसार विनती के जवाब नहीं मिलले हो, नहीं मिले होले हो, हिम्मत हारे नहीं चाहिए, चाहे धीरज नहीं छोड़े चाहिए और विनती करते रहे चाहिए। हमार मन चाहल चीज नहीं भेटाइल कान विनती के बेफायदा सोच के उके पूरा पूरी छोड़े मान करेल, ये गोटे बड़का परीक्षा है के का हमरे विनती प्रार्थना के हो दुनिया के व्यापार व्यवसाय लेखे सोचिल, दुनियादारी धंधा और व्यापार व्यवसाय में सो मन अपन लाभ के बारे सोचें और अगर हानि होएल होले वो व्यवसाय के छोड़ देवें। ये मनोभाव धैर्य के विनती करब होले विनती के जल्दी छोड़े मान करी, जल्दी छोड़े मान करी। विनती प्रार्थना में सबसे ज्यादा हमार विश्वास के परीक्षा होवेल। जब भी ईश्वर हमार दरकारी मन के बताए के आगे से जाने और जे कोनो मांगिल सब कोनो नी भेटायल होले हो बेर बेर उकर ठिन अर्जी करे से ईश्वर संगे संपर्क और संबंध जोड़ाई जायल और ओकर ऊपर हमार विश्वास बेर बेर फसल जायल और बढ़ते जायल, जे लेके हमरे आगे से कही बेर बेर मांगे से हमरे सब कोनो लगिन ईश्वर ऊपर निर्भर करे सीखिल। हमरे ईश्वर के सामने एक भीख मंगा है कि विनती से हमरे ये देखाइल कि हमरे वो रंडियाई लेके ईश्वर के सामने कितना असहाय, बेसहारा और लाचार है के सेकर से सोप कर ओकर दया के भीख मांगेल। असल में बीर बीर हमार दरकारी मन लगिन अर्जी बिनती करे से इसन बात ना लगे कि हमरे वो चीज के पाबे करब, मगर दूसरा कोनो चीज के पाबे करब जेके हमरे मां नहीं सोचिल। ये मनोभाव से देख ले हमार सब बिनती सुनल जाए, ये कोठू अनसुनी नहीं होवेल। चेकर से सवाल ये ना लगे ईश्वर हमरे के मानी चा चीज के देबाई कि नहीं देबाई, मगर जेनियर यीशु आज के सुसमाचार के आखिरी में कहन जेकन मनवा बेटा आवी तो का वो धरती में विश्वास बचाल पावी। अध्याय 18 वचन संख्या 8। माने यहाँ मनवा बेटा काले यीशु क्रीस्त के अंतिम आगमन, द्वितीय आगमन के बारे लिखला है, जब वो गुजरा बाई हमार जीवन के आखिरी समय भी होवे परी, तब हमार में विश्वास के बचल पाबई की नहीं। सेकर से का हमरे सब का बिनती प्रार्थना करेक लगिन, समय निकलाई के हमार विश्वास के पोसेक लगिन चेष्टा करिल की। अगर विश्वास के पोसेक और बढ़ाएक उतना पोख्ता मतलब है ना के, और हमार धर्म खाली रजिस्टर में नाम चढ़ाए के धर्म है के, हले घराना बिनती रोज रोज नहीं कर ले हो बानी, और एतवार एतवार गिरजा नहीं गेले हो चाली बानी चाली, विश्वास पोख्ता नहीं रहले, विश्वास पोख्ता नहीं रहले, घराना बिनती नहीं करे और एतवार गिरजा नहीं जाए लगे भयानक कोड़ी सुस्ती लागवे करी, और सस्ता सस्ता बहाना हो हमार मुंह से निकलबे करी। अगर हमार विश्वास हमार लगिन सोना से हो ज़्यादा मूल्यवान है के सोचिल, होले घर के काम और व्यक्तिगत असुविधा के और मुश्किल के परिस्थिति के हो यहाँ वहाँ खींचा खींची कर के पार करे सिखाब, और अपन धार्मिक कर्तव्य पूरा करे में लापरवाही और बहानाबाजी के राइज के तोड़ फोड़ करब नहीं। होले फादर सिस्टर पंच प्रचारक मन जेमन 100 बरस से घराना बिनती करबा करबा एतवार गिरजा जाबा जाबा कही के चिल्लाते आलाइन और एखनो तक चिल्लाते आहाय, सेमन औरे कितनो चिल्ला ले हो नहीं होई, रावरे इच्छा नहीं करा थी और ये कर्तव्य के जीवन में सबसे बड़ स्थान नहीं देवा थी, महत्व नहीं देवा थी। होले जबरदस्ती के धंधा कितना दूर तक काम करी, कहैया मन क्यों नहीं रहले, धंधा खत्म। हाँ कि नहीं? बिनती, हे प्रभु रवरे हैं बेसहारा और असहाय मन के सहारा ही की कृपा देव के हमरे बिनती प्रार्थना करेक में कहियो हिम्मत नहीं हरब और राव रूपरे आसरा भरोसा कहियो नहीं छोड़ब। हमार विश्वास के गढ़ और मजबूत करो, लेकिन हमारी इच्छा नहीं, रवरे की इच्छा पूरा हो, रवरे के पवित्र इच्छा के सामने हमरे मूड नेवा थी। आमेन।